ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त मैं कहाँ खड़े हूँ संगवारी हो, त अब अगल बगल के नज़ारा देख के आप मन ला लगत होही संगवारी हो कि ये खेतेच खार जात हे कहिके, है नहीं? त मैं हा सही में आज खेत जात हूँ संगवारी हो। अउ खेत में हा का करे बर जात हूँ, तेला मोर वीडियो में बने रहो आखिरी तक के। अब निंदई, कोड़ई, चलई, करगा निकलई, ये सब के तो दिन बादर आ गे संगवारी हो। अब काय के दिन बादर आ गे, त आप मन हा कमेंट करके बताहू, है नहीं? त मैं जात हूँ, मोर घर खुशी के पापा जात हे, अउ एक झन नानचुन लइका ह तको शौक से जात हे, ओह खेत भई। अब ओतकी बड़ लइका करा का बुता काम करवाबो, त ओह शौक से जात हे कि दे, महूँ जहाँ माँ। अब तो रद्दा ह बिछल उछल नहीं होही, त अब तो बिछल के नहीं गिरव मैं ह मेड़ पार ले, त महूँ जाहूँ अइसे कहिके जात हे। त मैं किथँव चला रे, आज इतवार हरय, अब दू झन लइका मन ह मोर नानचुन लइका राखत हे घर में संगवारी हो, त एक झन लइका ह एदे शौक से खेत आवत हे, त मोर पाछू में आवत हे। अब कोन जनी ये वीडियो में दिखत हे धन नहीं ते दिखत होही किथँव। चला, काय काय कहिहा गा तुमन ह? जात हन गा, लुए बर अब्बड़ दिन के बाद खेत अब। ए दे, हंसिया नहीं धरे अउ लुए बर जात हूँ कहत हे। नवाए बर जात हे संगवारी हो। डंडा में। डंडा में नवाए बर जावत हे। काला? धान के कनिहा ल अइसे नवाही, त मेड़ तीर तीर खड़े हे ना, तेला अइसे ओधिया देबो, ओधिया देबो, तहन हार्वेस्टर मशीन में लुआथन संगवारी हो, त मशीन में लुआथन ना, त अइसन में ओ धर ले, त मेड़ तीर के ला नवाना जरूरी रहिथे। सामान तो हमार ले ऊंच ऊंच हो गे हे दई। यहाँ दे राहेर बरोबर, ददा रे, देखत हो संगवारी हो, ये दे। अब अइसने राहेर ला बो देबे, हई, त ओकर फर ह पोंचवा पर जथे। कइसे म पोंचवा? कड़ा जथे। अब ये दे, ठउके तो फर फूल ह धरथे राहेर के, त अइसने में निपोर, काय कहिथे, बादर, बादर, पानी, त अइसने में सर जथे, पोंचवा पर जथे। हाँ, फेर बेंदरा ह बुरथे, अउ बन तुलसा ल देख ले, मुड़ भर ले ऊपर हवय भई, मुड़ भर ले ऊपर। अहू खेत के लुवइया आहे का गा, दे चप्पल दिखत हे। नवा लाए हो। काका चप्पल के छोड़ दे, पीछे का। खेतेच वाला के होही अउ काकर होही। त एसो हमर कोती के धान पान ह जादा नइ दिखत हे संगवारी हो, एकदम फलफलहा हे अउ बदरा अब्बड़ जात हे। एकर सेती सब ला तो आधा ले जादा धुरसा ह चुहक दे रिहिस हे। एकर सेती त अउ मेंह ए टसला म काय काय धरे हंव, तेला मेंह खेत में पहुँच लहां संगवारी हो, तेकर बादे मेंह देखाहूँ। अभी तो अब देखत हस, सुकला मन ह चुक चुक गड़त हे। त सुकला मन ह चुक चुक गड़त रहिस हे संगवारी हो, ओदे मेर के। यहाँ दे कनिहा ल ऊपर तो यहू मन ह हवय, दिखत होही आप मन ला वीडियो के माध्यम से। त बने रहे करा मोर वीडियो ला, देखे करा बने सुंदर आखिरी तक के, है नहीं? अब एती के रद्दा थोकन अवघट हो गे हे। जल्दी आवा ना वो, मैं तो अब घुमा गे हूँ रानू, यहाँ तो वो खेत में वो, काट के माहू त। ले, ते हा अगवा गे हस, अपन कहीं सामान धरे ना कहीं, हई। अब मैं ए दे लइका ला हाथ ला धराए धराए रेंगावत रहे हूँ। अरे भैया, मेड़ पाल में पक्की कर पूरे करे हूँ, पूरा बनवाए हूँ। रद्दा, हई। पक्की बनवाए हूँ मैं तो वो। पक्की बनवाए हूँ। मेड़ पाल ला। और रद्दा में थोकन दो मेर बैठ गे रहे हूँ। काबर वो? हई? काबर? थकासी लागिस त नहीं। ये दे सुकला बड़ रहिस हे। हाँ। त सुकला हेरे बर ओ मेर बैठ गे रहे। हाँ, हाँ। बस। ई मेर उतारा? हाँ, ये दे में मैं कर बोलो दे। उठी? हाँ। कौन जगह बता? ले, उतार दे, अगरबत्ती मन, एक लेथन। हाँ। पूजा पाठ, हाँ, वो बाकी मन ले कर ले, झोला ला ले धर के। त नरियर ला फोरबे, त चांटी उटी मत झुवाई के गे, मत धर के नानबोच ना। ले त। हाँ, त एक उठाई ती नान देबे। अउ का? त हार्वेस्टर आ गे ना? हाँ, वहाँ दो तीन मन के लुआ गे कहिथे दई। त हमरो हो जदी का रानू कल वो? हाँ, हमर खेत में आए बर तो रद्दच बन गे हे कहिथे। हाँ। वो दे दोकर खेत ह लुआही। हाँ। काय मयाराम कहिथे तिकर ह? हाँ, हाँ। त मयाराम के लुआही तहन तो हमरेच में आ जाही। भैया मन के त आए वो दे दू ठो दे हार्वेस्टर ही मेर। हाँ, जॉन डियर के, जॉन डियर एकर भैया कहात लागे। अउ मोर तो कुरा ससुर हरे, ओकरे सेती मैं नाम नहीं लेवत हूँ ददा हो। किशन लाल, जॉन डियर कहात हूँ। किशन लाल वर्मा जॉन डियर वाला आहे। ओ दे त अपन बड़े भैया हमर नाम लेवत हे, हम ह नाम नहीं लेवत हन संगवारी हो। हाँ, चलो तो हार्वेस्टर है। आज हमन ह मुठ लेबो, हैं? हाँ। मुठ लेबो, आज इतवार हरे, अउ शनिचर अउ मंगल के भर नहीं लेबे। काला कहिथे मुठ, बता देना। काला कहिथे मुठ? हाँ। अई, बने हुम जग देबे, सुंदर बने बने बाढ़य अनकुंवारी ह, अइसे कहिके। अब वो तो भाग में रही ततके चाही, हाँ ही। लेकिन नेंग हरय, नेंग करे लागथे, है नहीं? त ओकरे सेती बने सुंदर हुम जग देबे, तेकर बाद हंसिया गिराबे। हाँ। त हुम जग दे के, बिना हुम जग दे थोड़े बनही बे। हाँ, चल त शुरू कर, हम चल त, अब टाइम हो गे हे। ले त हुम जग ला तेहा देबे गा, मैं दे हूँ। हाँ, ले ठीक हे त। हैं? नरियर ला भुला गे रानू दे। खजानी परी तुम ला दे दे। मुर्रा लाए हो, त कहाँ नोनी? भीतरी में हवा है, भीतरी में। हाँ, हाँ, ये दे, दे, दे। हाँ। धर बेटी, धर दे। धरे हन दई, लाएगा, लाएगा। त कैसे भुला जाबो? नारियल संगवारी हो। हाँ। हाँ। ये दे, ये दे, अगरबत्ती ये दे, मासी से दे। अउ हवा त भारी करत हे ये दे। कैसे बरही धन नी बरही ये दे। बारबो भाई रे। हैं? हाँ। त तहूँ पाछू पाछू जा, थोकन बोतल के पानी ल धर ले नोनी। हाँ। थोकन पानी ल धर ले, ये दे हवे। जैसे। ये दे, पूजा उजा करबो। पहली पानी अर्पण करहा, अउ हंसिया ल कोन धरही त? ला नोनी, ला। ला, ला। त हंसिया ल धर दई, दूनों हंसिया ल। हाँ, ये मुड़ा ल धरबे। जैसे। मोती कटा दी। ए साल सबके बदरा जात हे संगवारी हो, तब हमी मन ह हमरे ल पा जाबो जादा कहिके काय आशा करबो, है नहीं? तब ये देखो, ये ह माचिस मारत हे, अगरबत्ती जल जाए त अच्छा हे। जाओ, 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 हवा कम हो गई। कम नहीं होए, भीतरी में खुसरत तेकर सेती हे। ये तो कच्चा लगा हुआ है। कच्चा? त नहीं खुसरही कि त नहीं चलही? हाँ। चल जही। है ना? हाँ, चल जही, चल जही। कच्चा है, खांसी बड़े है। चल जही। त दे संगवारी हो, अइसने हे, अब ए पूजा पाठ करत हे, अब ए ह सुमरही, ओह त अभी नी गोठियावय। त जो भी पुटुर पुटुर भाषण मारहा, मिही मारहा। अउ ए दे मोर लइका ह माचिस अउ अगरबत्ती, एहे नरियर उरियर धरे। पहली पानी ल तो छीत ले रहिते गा। दे बेटी पानी ना। नीचे रखते हैं। त पानी उनी ल पहली छीत ले रहिते, गंगा जल समझ के गोड़ हाथ धोवाते ओकर, वही गोड़ हाथ धोवा के पूजा पाठ करते। ये दे दइसे। अउ बढ़ोना में लाई मुर्रा देथन संगवारी हो, अउ अभी तो हंसिया भर गिराबो, त ओदे हंसिया उइला रख के पूजा पाठ करथे। तेकर बाद पांच मुठा लूथे, अब ओदे खोंचत हे एक तीर में। अब बने पापड़ ले, सुमर ले। ओदे अब अइसने हे। अब पांच मुठा लूही संगवारी हो, अउ लू लू के उइती फेंकही। अब करपा तो नइ रखन। तहाने सब्बो ह एक संग में मिसा जथे। त नरियर ला आखिरी में फोरथे। है? फोर दे, बना दे, फोर तो के दे। नेंग हो। अब ये दे नेंग हो गे संगवारी हो। अब त माटी में तो नरियर फुटय नहीं, तब कैसे करबे? है ना, जुगाड़ है ना का? अच्छा, त जुगाड़ का हे संगवारी हो? ठुड़गा, ठुड़गा उही ह हवय। हाँ, ओ दे आचमन हो गे। ओ दे, अब एहा नरियर फोरे बर कामा फोरही तेल देखा संगवारी हो। जुगाड़ रखे थे भाई। पानी नहीं है का? पानी फल हो, शुरू हो ना। है ये भगवान के नाम तरी तरी ले हे, देख ले संगवारी हो, एक के बेर में दू भाग हो हे मस्त, दू चानी। छोटे छोटे दे दे, सबो खेत में खाही। पानी डाल, पानी डाल। अब पानी उनी ल मढ़ा देना ने। त हमन डंडा म नमाबो धन लूबो। चल तब महूँ उतरंव अब। हाँ। काबर पहिनत हस माँ? काला एला? हाँ। अई, एला काबर पहिरत हव, नहीं जानस या? नहीं। अब एदे धान लूबो तीरे तीर ला, त नरई मन में दे मन हुदराथे वो। त तेकर सेती एदे पहिरत ओढ़त हंव, पहिर ओढ़ लहां, तेकर बाद तीरे तीर ला लूहां। ले जल्दी जल्दी लूबे त। हाँ, देख संगवारी हो, अब खेत आए के सौं, हैं, अब साध करे हे, अब जल्दी जल्दी लूबे का। हैं, अब काम बुता ह, काम बुता कस होही, ए, झन जा रे, झन जा रे कहिके, त मानिस नहीं हे। अउ एकरे बर खऊ खजानी खाही कहिके, ओदे मुर्रा मिक्सचर ला धर के लाने हंव संगवारी हो, बइठ के खाही अइसे कहिके। अउ हमर बूता ह शुरू नइ होए, ए लइका के पूछे देख ले। ले जल्दी जल्दी कर माँ कहात हे, घर जाबे ले, हाँ? हाँ। त काबर आए हस? कइसना कमाथव तेला देखे बर कहिदे? हाँ। हाँ। त ये धमेला लो मैं लेके रखा। अच्छा, ये हमरा करना चाहिए, हमरा। त एकर मिक्सचर में तो हे चांटी झूम जाही कहूँ। कामा करबो? झोला में भरे नहीं लागे। ये बांधे नहीं लागे। ले बांध, कइसना बांधथस? नहीं लागे, गुड़ मेड़ तो झोला में कर देते हो। ले नरियर ला नानमुन निकालते त महूँ खाए रहिते। अउ ये बेंडेड ला नहीं चिपकावा? नहीं चिपकावा का? ये दे, हमन बूता करबो, त लइका बइठ के एला कुटुर कुटुर खाही संगवारी हो। ओ मेर रखा। आ दाई, पानी मन अब्बड़ गरम। पानी मन ह घाम में हो जाही ना, तेला अइसे छइहां म कर देबे बेटी। हाँ। नहीं, अभी करके जा। ऐसे निकलही, हंसन का निकाल में। ते कइसे खात हस तब? त एकर देला त निकाले नहीं हे, खोदली ल त काय करबो? ते। प्रसाद दे दे, इसने खात हूँ। निकला तो नहीं हे वो। अब गिलास उलास लाने रहितेन त हेरतेन। हाँ, जब हाथ उत कटा जाही कि डर लागथे। त मैं प्रसाद खात हूँ संगवारी हो। अउ आप मन आज मत आहा, बढ़ोना आखिरी के दिन आहा, वो दिन फायदा में रही। कुछु कुछु खाए ल मिलही। तेकर सेती। रख के आवत हूँ। ले तो। कहाँ ल बाँची गा, कतको कमा ले आजकल। सुंदर दाल भात खा खाती त नहीं, हमार व्यवस्था नहीं कही सारा बेटा हा। कइसे कहिथे? कहीं व्यवस्था नहीं कही सारा बेटा हा। त ते कहा था त वो नहीं कही का? हाँ, वो तो अलग बदला त कुल मिला के तहूँ नंगरू हूँ नंगरू हो गए हो। हाँ, ते ओकर व्यवस्था करबे तो तोर व्यवस्था करही। अइसन जमाना हे सारा। हाँ, त के बजे कहाँ के हे? 6 बजे, 7 बजे आए हूँ, 8 बजे, 8 बजे आए हूँ। त 8 बजे तक खा पी के नहीं आते गो कहू है? नहीं, खा सके, ठंडा के मारे। हाँ, ठंडा रहिस त नहाए नहीं हो, त खाए घलोक नहीं हो कि नहीं खाए जाता हूँ, कहे। हाँ। तो ये मेरा, वो मेरा हो गया मान के चल। बने चाय में बोर के मुर्रा उर्रा खा ले रहिते, अउ आ जा रहिते। मुर्रा खाबे, नहीं, जो जूढ़ा आदमी हो करा। आय? नहीं, वो सब बुता काम। नहीं उसरे। हमन तो एदा आहन दतका लू डरेन। हाँ। ए देती तीरे तिल्ला लू डरे, ओती लोकर पापा लू आथे। हमन आज में लल्लू लेबो तभे जाबो भाई। हाँ, हाँ। अबे हमर बड़े दो आधा खेत हरे। हाँ। अउ दे हरे। हाँ। तीनों आए। हाँ। अउ एकरो पार अउ हे। ओ टेपरी हे, भकला तीर हे। हाँ। त ए बड़े, त बड़े में पहिली उतरे हन। बड़े हो गए, तहन अब छोटे मन के ओतेक बेरा नहीं रहाय। त तेकर सेती कहिके। अब जाहू का चाक बेर तुमन। हाँ, अब नानचन लइका, अब देख ना, हमन ह तो 11 बज गे रिहिस खेत आए हन त। 11 बजे का? हाँ, 11 बज गे रिहिस गा। तो नहीं 11 बज जाही। कइसे नहीं बज जाही? त अभी 12 बज गे सही उसना में। त नहीं बज गे सही? अरे, मैं तो 10:30, 10 कहा था। कहाँ 10:30 बजे रही अभी गो? 10:30 के त हमन घरे में रहे हन। त ले जा नहाबे खाबे। 12, 12:30 हो गिस होही ते, 12 बज गिस होही तोर घर जात ले। का खाथस रानू खेत आके वो? मैं? मुर्रा मिक्सचर। नाश्ता। एक बात बता मोला तेहा। तेहा खेत आहे जइसे, हाँ। अउ तेहा हंसिया ला भुला गे हस घर में। त खेत काबर आए हूँ? धान लुए बर गा? त मतलब गाना बना देबे तेहा? मैं? मिनटों में? मिनटों में बना दे, हाँ। अरे वाह। क्या कहा है? हाँ। खेत आहे धान लुए बर। हाँ। हाँ, चल घर में भुला गे है। हाँ। भले नाने हाँ। हाँ। लेकिन उदाहरण कहा था। हाँ। है नहीं? त ओकर लिए ते गाना बना कहा था। सबके बनाथव त इसने है। हाँ। त मैं का बात है गा, सबके बनाथव त ओकरो बना देथव। सुना रे भाई त। तुरंत। चल। बना रहा था त। अउ बनिहार तको एमा लागथे भई, अकेला नइ लुए सकन। ठीक है ना? तेमा बनिहारो जरूरी है। हाँ। हैं? लेन त भाई। चल। लुए आबे वो मीना, मोरे खेत मा लुए आबे। लुए आबे वो मीना, मोरे खेत मा लुए आबे। बइठे हवं तोरे अगोरा, कोने जनी कोने बेरा। बइठे हवं तोरे अगोरा, कोने जनी कोने बेरा। हँसिया ला मैं भुला गे हँव, ला, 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 ला। लुए आबे ओ मीना, मोरे खेत म लुए आबे। लुए आबे ओ मीना, मोरे खेत म लुए आबे। ए वाह, मस्त गाना गा। त जैसे कि मैं ह हंसिया ल भुला गे हंव गा। हाँ, हाँ। अब बैठे हंव ओकर अगोरा में, हाँ। लानही त मैं लुहां कहिके। हाँ। त मीना बाई चंद्राकर मोर महतारी हरय, त खा बोज के आराम से आहां कहिके कहाथे, हैं। तब मोबाइल धर के आए हन, त फोन लगाए हंव, ओला हंसिया ल हाँ, भुला गे हंव। खा बोज के आही, मतलब, अमटहा म खा काई का वो? हाँ, मखना अउ कोचई कांदा। कोचई कांदा अउ संग में जिमी कांदा। जिमी कांदा अउ आमा के खोइला के दे, हाँ, दवा खाई के दे। त संगवारी हो, अब ये रहिसे मैं हंसिया ल भुलाए हंव तेकर वाला, त ऐसे छोटे छोटे मैं गाना गा डरथंव। त आप मन ह ये गाना ला सुने होहा, कहाँ के सुनहा गा? आज पहली बार गाए हंव, त हाँ। हव कहि हुंकारू देथव, है नी? है, त आज मोर वीडियो में पूरा जाहू अउ यूट्यूब चैनल में, हाँ। अउ जाहू अउ जाके पूरा मोर वीडियो ला देखहू अउ बढ़िया सुनहू अउ सुने के बाद कमेंट करहू। अउ ये गाना हा कामा के गाना हरे अउ कोन गाए रहिसे, है, तेकर में हा डबिंग करे हंव, तेला बिल्कुल कमेंट करके बताहू संगवारी हो, है नहीं? अउ अच्छा लागिसे धन नहीं लागिसे, तेनो ल कमेंट करके बताहू, है नहीं? अउ अब काय कहां संगवारी मन ला, अब धान लुए बर आए हंव संगवारी हो, है? धान लुए आए त तीर तीर लुए आए छो। धान, त धाने चलत लुहां का, मेड़ के तीरे तीर ला। देख, ए दे, हाँ, देख, लुहां जटर बटर हे ते मन ला। हाँ, हार्वेस्टर के लिए, हाँ। त हार्वेस्टर बर। हाँ। हार्वेस्टर बर नहीं, हमर बर। मतलब का, ओकर मतलब का, ऐसे मतलब का, वो हा अपन ऐसे लुही सिखा से। हाँ। मेड़ पाती के जावला। हाँ। ऐसे टाइप को थोड़ा लुही कहूँ। त चलो संगवाली हो, संगवारी हो, संगवाली कहि डरे रहे हो, निपोर जीभ ह चटक जथे। थुथुल के दे। है नी, थुथुल मुथुल हो गे रहिसे। हाँ, चुमचाम के दे। मिलथन अब अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ भाई, जे मन मोर चैनल में नया होहा, ओमन लाइक करहा, सब्सक्राइब करहा, अउ शेयर जरूर करहा, अउ मस्त मया दुलार दे के आखिरी में प्यारा प्यारा कमेंट करहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय जवान, जय किसान।